सर पावतना बर्ती म्हणलो कुडो भीक मागता दर्या जन्मतो ना कुंडो दर्या मका भूक लागता दर्या मका काय पुढे दिया दर्या जेजू या वाटेनं पाशार होता जेजू जेजू दाविदाचं भूत जेजू दाविदाचं भूता मुझे काकून कर थोंडम जेजू दाविदाचं भूता मुझे काकून कर काका मुझे सर शियांगा हन्ना है हड़ा जमिया मुझे काकून कर तू का किती करीचे मुन तू अशेत आई साहेबा मुझे दौडांचं दिसत दे जाय तुका दिष्ट मेळी तुझ्या भावातान तुका बरो केलो मग दिसता मग सगळे दिसता सौम्या तुका जेजून बर्ती में वाघ दोळ्यांक दिष्ट दिली सामा ते वसो वंजल अध्याय 20 वाक्य 20 आणि 9 तावन 30 आणि 4 पर्यंत. आज आम्ही जेजू लागी आमकां खंयची दिश्ट जाय म्हूण सांगया. आवय बापायक मोगान पळोवचें, प्रायवंत आसकत्यांक कुमो करचें, प्रकृतीची सोबाय उरोवची, कोरोना पिडा निवरोवंक दिंबेर पडोवन मागणें करचें. बाबा आमकां सगळ्यांक मोगान जिवंक करपा आनी आधार दिला बाई जेजू.